करण लाग रहा है? नीम खोदू हूँ। न्यू किस तरह खोदो नीम? म्हारा प्लाट सै। अच्छा, मुरु पागल हो रहा है, थारा प्लाट सै यो। पागल हो तम। एक काम और कर, इन गोस्यां ठा लिए आराम तै, ठीक सै, ना तो जला दूंगा सारयां नै। कदे ना जलाओ। जा किसे नै ल्या, उसनै लिया जा। मैं देखूंगी थमने। देख ली जा। इस कुकर नै भी हाथ लगा राखे हैं, 20 बार ठीक करवा लिया, 50-50 रुपये तीन चार बार दे दिए। कौन ढीला हो जाए, कौन रबड़ लगड़ जे है। तो उरे इस कुकर ठीक करी चाहिए। क्यों पाणी का डालो बड़ा? वो राकेश लेके कसी उड़ै घेर में नीम खोदण लाग रहा है, मेरे सारे गोसे गासे फेंक दिए। अच्छा, चल तो चल लांगे, इसने तो पाछे ठीक करूंगा। चल आजा। सब प्लाट किसे का, खामखा की देख आड़ै बेकार में। ओ पहलवान है, के बात सै? दिखदा कोनी? इसका सीनो न धर दे, नी लाल माथे हो जाएंगे, ठीक सै? लाल माथे देखे हमने। तेरा हेरना और नहीं, तू कब्जा करने ला रहा खामखा ही प्लाट म्हारा। पीसे दे रखे हैं। ठीक सै, पंचायत में आज ये पंचायत इकट्ठी करूंगा मैं। हाँ, कर लिए, हमने पंचायत देखी सै। ठीक सै। हाँ, ठीक सै, जा। इसे कितने पीसे ले रहा है? अगर पीसे म्हारा खेत ना और खरीद लेन जा। अरे इस पर कब्जा करण ला रहा। अरे ले जा हम इसने। पागल हाँ। तू आ जा, घणी ना बोले, पंचायत इसने मैं देख के छोड़ूंगी। हाँ, ले जा। सरपंच। हाँ भाई। गाम में क्यों रोळा हो रहा है यो? भाई, मन्ने तो कोनी बेरा। वो संदीप आया बताओ है। बस संदीप आया बताओ है। संदीप आओगा तो भाई पूछांगे के रोळा है। प्लाट प्लूट का बताओ ने। राम राम सरपंच साहब। राम राम भाई, राम राम। हाँ भाई संदीप। सरपंच साहब, हम कदे का यो प्लाट बरतन ला रहे हैं, आप भी देखते होगे। डांगर बांधा है, लाकड़ी गेरां, गोबर पाथा है। और राकेश दूसरा पाना मत आके खामखाई कब्जा करन ला रहा, नीम खोद रहे हो रे। हाँ भी संदीप, आण दे राकेश ने, वे बूझ जांगे, यो प्लाट तो थारा ही है भाई। वो आ गया राकेश। राकेश आ गया, राकेश। राम राम सरपंच साहब। राम राम। राम राम भाई सारयां नै। राम राम। के फंडा भाई यो? फंडा सरपंच साहब, यो प्लाट को रोळा है सारा। भाई प्लाट तो संदीप का है भाई, हम तो जाओ संदीप का प्लाट है। सरपंच साहब, प्लाट मेरा है फिलहाल। हाँ भाई राकेश, तेरे पे प्रूफ है भाई, तेरा प्लाट सै यो? प्रूफ है जी, ले आया हूँ मैं तो, गेल्यां। लो, देखो सरपंच साहब। गलत काम तो करया कोनी जी अपन कदे। प्लाट तो भाई राकेश तेरा है भाई यो। दे देगी भाई। हाँ, तेरे नाम बोला भाई, प्लाट तो राकेश यो। हाँ भाई संदीप है। हाँ सरपंच साहब। प्लाट तो राकेश का है भाई यो। सरपंच साहब, है तेरी अच्छी बात नहीं है, तेरी इसकी साठगांठ है किमे न किमे, ठीक सै? भाई मेरी इसकी के साठगांठ सै? न्यू वोट कोनी दिए थे, अगर कल मरवाई जागा। चाचा, या बात थारी अच्छी ना है। न्यू थोड़ी ना वोट दिए थे, अपना करके धरता वोट दिए, फिर उल्टा है और हम मैं बड़न लाग रहे हो। भाई प्लाट तो राकेश के नाम बोल रहा है, ये कागज रहे। तेरी इसकी किमे न किमे मिलीभगती है, जब बोल रहा है तो इसका नहीं है। ना भाई, के भाई, न्यू गलत फैसला कोनी करे, कागज बोलण लाग रहे। कागज बोल रहा भाई, मैं के बोलूँ हूँ? चल ही लो, मैं कोनी मानता इस फैसला ने, ना लाकड़ी ठाऊं और ना गोसे ठाऊं सरपंच साहब है। अरे राकेश, तने तो मैं देख के छोड़ूंगी। आज इस पंचायत के बीच में जो मेरी बेइज्जती करी, इस बेइज्जती का बदला मैं लेके रहूंगी, तने मैं देखूंगी। संदीप, संदीप, बुड्ढा। हाँ, के है, क्या था म्हारे घरां? मैं संदीप तै काम था। कड़े हाँ, संदीप तै काम, कोई जरूरत ना म्हारे घरां आण की। ठीक सै, कोनी आवांगे। राकेश, भाई रुक यार, राकेश, सुन तो भाई। बुड्ढा। भाई राकेश, सुन यार। भाई सुन तो। के है बता? भाई जो तू सोचे वो कोनी यार, मैं किमे काम आया था। तो मैं के सोचूं यार? भाई मन्ने किमे कोनी करया यार राकेश। तो मैं के कहूँ तने के करया है यार? मैं किमे कही है? भाई किसे आगे बताइए ना यार, देख मन्ने किमे कोनी करया यार राकेश, जो तेरे मन में वो है यार। मैं किमे कोनी सोचदा। हाँ, एक बात कहूंगा बुड्ढा। हाँ भाई बोल। यार एक घर में डायन भी छोड़ दे यार, ये हमारा कुणबा है। भाई मन्ने किमे कोनी करया राकेश भाई। तई भी मेरा घर झूठ बोला है। भाई मन्ने किमे करया है कोनी यार। आदमी गलती मान ले वो ठीक हो बुड्ढा। भाई मैं भाई तै लुकाऊंगा के किमे यार। ना बुड्ढा, ठीक सै, ठीक सै यार, तू जा बैठ जा। भाई राकेश सुन तो भाई। इधर आ। ए, इधर आ। भाई संदीप। आजा राकेश। आ गया भाई। कुकर आणे होए राकेश? भाई संदीप, एक बात थी यार, कहूँ कि ना कहूँ? भाई, बात का है? बात कुणबे की आगी यार, कहनी पड़ेगी। अरे के कुणबा की आ रही और के बाहर की? बात सुणे। मुंह में आई बात है, चुचड़ा में आया पाद, रोक्या नहीं करदे भाई। तो सुन ले भाई। हाँ भाई। मैं गया था घर ने। तू म्हारे घर के करने गया था? अपने बेबे है ना। हाँ। उसका सुसरा गुजर रहा है। अच्छा रै। हाँ, तो भाई बात तन्नै बेरा यार, कुणबा कुणबा की हो, अर आपस का रोला तन्नै चाल ही जागा। भाई मरना जीना सबके लग रहा है यार। हाँ, तो मैं गया था बताण खातर। अच्छा। तो उड़ै जाके देख्या, तो उड़ै बुड्ढा बैठा पाया। आवैगा भाई, बुड्ढा तो म्हारै सारियां नै आवै है, तेरै के जलत लाग रही है? बात जलत की कोनी यार, इसी अवस्था में बैठा पाया यार, मन्नै शर्मिंदा हो गया, मैं बता कोनी सकता यार। बात सुणे, झूठ ना बोलै, बुड्ढा ऐसा गलत काम करै नी का, मन्नै विश्वास है। जड़ै खावैगा ना ओड़ै वो दगा नहीं करेगा। अर मेरै आधी रात नै काम आ, जड़ै न्यू कह देवां ना ओड़ै खड़्या पाइए, ओड़ै ही खड़्या पावै है, ठीक सै। वा तेरी समझ सै भाई, बाकी यार तो मेरा भी है, मन्नै भी तो बेरा है उसका। मैं मेरे यार की बुराई थोड़ी करूंगा। तेरी तसल्ली कोनी मानता भाई मैं। चलो तसल्ली कोनी संदीप भाई, तो ठीक सै, मैं तो जाऊँ भाई। ठीक सै भाई, तन्नै काम था बताण का। हाँ, ठीक। बता दी ना। ठीक सै। ठीक सै। ये कुणबे आळे हैं ना, आणियां जाणियां की किसे की सुहाण नी। अरे कदे ये सच्ची कहंदे, वो लीलो तै तो बूझ लियो। सुणै सै किमे पाणी पुणी ल्या, तिस लाग रही है। ले आऊँ हूँ। लो। ले। और ले। ना बस, के बात, किसा भुंडा मुंह करी है? भुंडा मुंह के कर रही हूँ, जो राकेश आया था। अच्छा। अर ना बकवासबाजी घणी करै था, छेड़खानी करके गया घरां। राकेश मन्नै किमे और कह था, बुड्ढा बदली। के कह था? न्यू बुड्ढा घरां देख्या था मन्नै। अच्छा, वो आपणे बचण के रास्ते टोहवै है के? वो खुद बकवास करके गया है, वो के बेरा किस किस का नाम लेगा आपणे बचण खातर। देखिए, कदे मैं पंचायत करूँ तो फिर किमे और बात है। ना, इसी कोई बात कोनी, राकेश नै करी थी। अगर बुड्ढा का किमे थमनै लागे, उस दिन का बुड्ढा आवे ना आपणे। अच्छा, उसकी इतनी हिम्मत होगी? देखिए, लुगाई का ऐसा काम हो है, तू मुंह ढकी खड़ी हो जाएगी और मेरी बेइज्जती हो जाएगी। ना, इसी बात ना है, जो बात सै वो पंचायत में ही बोलूंगी मैं, और बुड्ढा इस बात का नेम दे देगा। देखिए, कदे बुड्ढा भी नहीं आया टाइम पर, मेरी बेइज्जती करवा दे। ना, ठीक सै, उसनै मैं बुलवा दूंगी। ठीक सै, तो मैं कहूँ आदमी निकला। ठीक सै। बुड्ढा तो बेरा का के, बुआ होगा के? भाभी देख, मैं न्यू कहणा था, मैं जाऊँ बेंगलोर 2 महीने खातर, ठीक है? और जो तेरा फोन में मेरा नंबर है ना, वो काट दे। हो रहा है नंबर, नंबर, आज पंचायत होगी, और पंचायत में तन्नै नेम देणा है, और वो भी तेरे छोरा का। मेरे छोरा का? मेरे तो एक ही छोरा है। फिर के बात होगी, नेम देणा तन्नै। और वो राकेश मेरा यार सै, बता, मैं न्यू क्यूकर दूं? अच्छा, तू उस खातर इतना कर दे, मेरी खातर कुछ भी नहीं कर सकता, एक नेम नहीं दे सकता मेरी खातर? के हुआ नेम तै? किमे ना होता, ये सब कहण की बात होवै है। चलो ले, जाणा कैंसिल, ठीक सै? हाँ, ठीक सै, तू जा। हाँ, ठीक है, फिर मैं जाऊँ। इब देखूंगी उसनै के करेगा, साला नै गोली खा के मरणा पड़ेगा। सरपंच साहब, यो के रोला है, जो सै वो समटा ल्यो, काम धंधा का टेम सै। हाँ। जो पंचायत आपन जिस विषय पर कर राखी है, गाम गुआंढ बुला राख्या है, तो शुरू करो इब बात नै, के रोला है वो बताओ, इब निर्णय करो इस बात का। राम राम सरपंच साहब। देख लो सरपंच साहब, राकेश नै ऐसी गलत हरकत करी है, पंचायत में बतांदे भी शर्म आवै मन्नै। ऐसा के कर दिया राकेश नै? मैं जा रहा था बाजार में, अर थारे बालकां के लिए गलत हरकत करी है राकेश नै। देख लो, जो यो फैसला आड़ै होंदा तो ठीक सै, नहीं आगे के रास्ते का मन्नै बेरा है। अर थमनै बेरा भी आजकल लुगाइयां की घणी चाल है। के गलत हरकत कर दी, बता दे। मन्नै कोनी बेरा। के गलत हरकत कर दी भाई, हमनै तो कोनी बेरा के हरकत कर दी। छेड़खानी करी है थारे बालकां के लिए। मन्नै? घरां एकले देख के वो करया है। भाई, बात का बेरा कोनी। छोरा लागे कोनी भाई, छोरा तो। तसल्ली कराएं भाई, तसल्ली बात की। इब देख लो सरपंच साहब, मैं आपकी शर्म तै डट रहा हूँ। जो ये फैसला आड़ै होंदा तो ठीक सै, नहीं मैं फिर चौकी थाने का वो करूँगा। फैसले तो पंचायत में होंदे अच्छे हैं। फैसले तो। चौकी थाने में ठीक कोनी। घरू घर का मामला आड़े दब जाएगा। बाकी छोरा ऐसा लागदा कोनी, बाकी फिर भी ऐसा छोरा कोनी। बात आगे ल्यावांगे, जो जिसी बात सै, तेरा पट्टा भरांगे, अगला का पेटा भरांगे। चिंता ना करे, पहले राकेश तै ही पूछांगे के बात है। मतलब जब ये तो पहली पंचायत करी है कि यार फैसला हो जाए तो ठीक सै, नहीं फिर यार नहीं होगा तो मैं आगे का रास्ता आप ढूंढूंगा। सरपंच साहब बैठे हैं, चिंता ना करे, तेरा पेटा भरांगे, टेंशन ना ले। सरपंच साहब, पूछो भी राकेश। हाँ भी राकेश, के सुणूं मैं यार? सरपंच साहब, पहली बात तो मैं ऐसा काम कदे करूँ ही कोनी। सारा गाम नै बेरा भी है मेरा, बचपन तै मन्नै देखता हो है। कोई इसी बात दिखी किसे नै मेरे में? लेकिन आज एक, हाँ, संदीप भाई तन्नै देख्या मैं अलबाद करता। भाई मेरी छोड़, देख्या ना देख्या, मेरी लुगाई भरी पंचायत में झूठ कोनी बोलदी। सरपंच साहब, पूरा गाम बैठा है, अगर मेरा कसूर लिकड़्या हो ना, तो थारा जूत होगा, मेरा सिर होगा। बूझां दिखा के तसल्ली कराएं भाई। म्हारी बेइज्जती करण खातर हम पंचायत करांगे के? कौन सा ऐसा पागल है जो अपनी बेइज्जती अपने घर में करवा ले पंचायत करके? बढ़िया छोरा है, धोरै के ले जे राम रामी करके लिकड़े, इसा लागदा कोनी छोरा, खामखा अड़झेड़ में घेर दिया छोरा। सरपंच साहब, यो कुकर्म मन्नै कोनी करया, इस खातर मैं नेम दे सकूं। नेम तो ये भी दे सके भाई। भाई, नेम तो ना झूठा अर सच्चा दोनों ही माड़े हों। पहली बात तो सही है। अर नेम भाई थारा कोनी चालै, तेरा भी कोनी चालै, इसका भी कोनी चालै। तीसरा अगर कोई नेम दे ना, जिस पर पंचायत का भी पेटा भरै, यो माणस ठीक सै, तीसरा आदमी का नेम लिया जा, उसका चालै। हाँ, दे देगा नेम, बोल बूढ़ा। हाँ, हाँ, बोल। भाई, राकेश ने तो, मेरा एक छोरा है, उसका नेम ठाऊँ हूँ, छेड़खानी करी है। छेड़खानी करी है? इब देख लो सरपंच साहब आप, मैं झूठ बोलूं थी या यो बोल रहा है? भाई, गाम राम सारा बैठा है, फैसला तो हो ही लिया। बाकी मैं जाऊँ घर ने, जो तुम फैसला करोगे ना, मन्नै वो मंजूर है। भाई राकेश, जा कित सै? बस सरपंच साहब, कर दियो फैसला। ठीक है भाई, हो गया फैसला ही तेरा ही। सरपंच साहब, एक बार हालो ना आओ। के रे, पंचायत में गए थे? पंचायत में बैठ। ये बताऊं यार, तेरे तो नजर में आंसू बोल रहा है यार। क्यों? पंचायत में बात तो इसी होगी यार, मेरे ऊपर तो इल्जाम लग गया। उसका कहने तै के हुआ है? उसका कहने तै कुछ हो जाएगा, बता। वो अपनी उम्र तो देखनी चाहिए थी उसने। बड़ा लाग गया कैटरीना कैफ। तन्ने मेरे पे विश्वास है? मैं थारे पे काल भी विश्वास था और आज भी विश्वास है। बस मन्ने तेरा विश्वास चाहिए है। बाकी है ना, उनका जो रोला चल रहा है ना, वो सिर्फ प्लाट पे चल रहा है। कोई ना, फिर प्लाट दे दो। इसा प्लाट में क्या आग लगावां? ओ, आ जाएंगे प्लाट तो। बस चल, ठीक सै तो। ठीक सै, मैं ल्याऊं थारे खातर रोटी। रोटी तो रहने दे यार। तो चाह हो ल्याऊं तो? के तुम बार बार में चाह पियो हो? चल नू कर, तो चाह भी ना ल्या, तो दो घूंट पानी ल्या दे मेरे खातर तो। ठीक सै, ल्याऊं। ल्या दे रे, गोली ल्या दी सर के दर्द की, सर में दर्द हो रहा है आज तेज। ठीक सै, ल्याऊं। ठीक। बैठो, बैठो। बैठो, बैठो। हो जाएगा, हो जाएगा ये। कौन करो? हाँ। भाई, फैसला तो हो गया। राकेश का जो प्लाट नाम है ना, वो संदीप तै दिया जा। फैसला कर लिया साहब, हो गया फैसला, यो लास्ट था। ठीक है सरपंच साहब। सरपंच साहब, बहुत बहुत धन्यवाद। चाय बनवा दियो। अच्छा भाई। हेलो भाई। राम राम दोस्तों, जिस तरह के थमने यो नाटक देख्या, यो तो सिर्फ थारा मनोरंजन था, इसमें ज्यादा दिल पर लेने की जरूरत कोनी। हाँ, जो ये बंटवारे हो ना, किसी पे इल्जाम लगा के ये बंटवारे जो करे जा है ना, दे भाई, ये तो है गलत। जो कि हमने इस स्टोरी में बस यो ही दिखाया है। जय हरियाणा, जय हरियाणा।